अस्सलाम वालेकुम दोस्तों। ड्रामा सीरियल वीरण जी वस्ती ड्रामे में छा थींदो। छा आमिर खान हाणे रिस बिजार खान जो दुश्मन थी पवंदो। छा रुखसार बेगम खे हाणे शमसू जी ॻाल्हि मथां यकीन अची वेंदो ऐं हू शिरोज खान जो दुश्मन थी पवंदो। छा शिरोज खान रुखसार बेगम खे बार बार खौफ़ ॾियारींदो। दोस्तों तव्हांखे सॼी कहानी ई अपडेट ईंदी नंढड़ी ऐं छोटड़ी वीडियो में ॾियण वारो आहियां। दोस्तों वीडियो खे आख़िर ताईं ॾिसंदा थी सघे मुंहिंजे यूट्यूब चैनल आमिर जमाल में सब्सक्राइब कंदा। दोस्तों सब्सक्राइब करण सां को अवांजो बिल न निकिरंदो, काफ़ी असांजी हौसला अफ़ज़ाई थींदी ऐं तव्हांखे बि वधीक वीडियो ॾिसण वटां मिलंदा। तो तव्हांजो टाइम वेस्ट कोन पिया करायूं, हलूं था पंहिंजे कहानी ई अपडेट जी तरफ़। दोस्तों हाणे तव्हां ॾिनो शामिर जेको आहे रिस बिजार खान खे चवंदो त तो मूंखे मारण लाइ वॾा वस कया। बहरहाल ईअं मूं कॾहिं सोचियो बि न हो त तो मुंहिंजे मथां माण्हू मोकिले ऐं मूंखे मारण जी कोशिशि कंदे। बिजार खान चवंदो इहे मुंहिंजा माण्हू न आहिनि, तूं हिननि खे ॿधे क़ैद करे रख, बहरहाल तूं हुननि खे मारे छॾ। शामिर चवंदो त हिननि मां हिक हमरा खे मां ज़रूरु मारींदुसि ऐं तोखे तोहफ़े में ज़रूरु ॾींदुसि। ऐं हा, अगरि जेकर तूं ॿीहर मूंखे मारण जी कोशिशि कई त पोइ मां तोखे कॾहिं बि ज़िंदा न छॾींदुसि। बिजार खान चवंदो शामिर इहा मूंखां ग़लती थी वई। मतलब त बिजार खान इहो शमसू जे मथां हणी छॾींदो त इहे शमसू जा माण्हू हुया ऐं शमसू जे चवण ते तूं मथां हमलो कयूं। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो त रुखसार बेगम जेको आहे घणो परेशान हूंदो। रुखसार बेगम शिरोज खान खे चवंदो त मूंखे चयो शामिर तोखे मारण जी कोशिशि पियो करे, बहरहाल शामिर मूंखे कॾहिं बि मारे नथो सघे। शिरोज खान चवंदो त रुखसार बेगम उहो वक़्तु ईंदो मां तोखे ज़रूरु ॿुधाईंदुसि ऐं हुनखे खौफ़ कंदो, हुनखे कूड़ा दिलासा ॾींदो ऐं पोइ रुखसार बेगम हुनखे सॼी हक़ीक़त ॿुधाए छॾींदो। मूं हुनजे चवण ते खान बहादुर खे मारियो, हू सभु थोरा विसारे मूंखे मारण जी छो कोशिशि कंदो। शिरोज खान चवंदो रुखसार बेगम बस उहो वक़्तु ज़रूरु ईंदो। ऐं ॿिए पासे दोस्तों हाणे तव्हां ॾिसंदो नौरोज खान जेको आहे बानो खे चवंदो तोखां जल्द जेतिरो थी सघे तूं पंहिंजी बाबा खे मञा, मतलब पंहिंजे पीउ खे मञा, जीअं असां पाण ॿिन्ही जी तमामु जल्द शादी थी सघे। छो जो असां काफ़ी साल परे हुआसीं ऐं असांजी जुदायूं ॾाढियूं हुन जे करे तोखां जल्द जेतिरो थी सघे पंहिंजे पीउ सां इहा ॻाल्हि कर। बानो चवंदो त नौरोज तूं परेशान न थी, पंहिंजे बाबा खे ज़रूरु मञाईंदुसि इन शादी जे करे, पाण ॿिन्ही जी ज़रूरु शादी थींदी। दोस्तों उम्मीद है कहानी आई हूंदी, तव्हांखे पसंदि असांखे ॾींदा हाणे इजाज़त, वरी तव्हां सां मिलंदासीं के नई वीडियो में। जेसीं ताईं मुंहिंजो ख्यालु रखंदा। ख़ुदा हाफ़िज़।